ॲक्च्युली आमचे कोविड वॅक्सिनेशन जे गोंयांत चल्लां हो प्रोग्राम एकदम बरे तरेन चल्ला अशें हांव म्हणूंक सोदतां. एंड आय एम हॅपी टू टेल यू दॅट एज ऑफ येस्टरडे आमचें वॅक्सिनेशन कवरेज इज around 10 lakh doses we have given to people of Goa. They have received at least one dose. So गोयचे कमीत कमी 10 लाख लोकांनी एक तरी डोस घेतला. म्हणजे फॉर दॅट मॅटर वी कॅन से दे आर प्रोटेक्टेड टू अ लेवल ऑफ से 50 to 60%. आणि जवळजवळ 2.5 लाख लोकांनी सेकंड डोस घेतला. म्हणजे दीज पीपल आर वेल प्रोटेक्टेड. देअर प्रोटेक्शन लेवल इज अराउंड 80%. So this is a very good coverage, and I thank all the people, all the local representatives, and especially all my team at DHS in the immunization department who have done wonderfully well. So this immunization, हांव सगळ्यांक सांगूंक सोदतां की हें लसीकरण जें आसा is very very essential to us to protect Goa from third wave. It is only the vaccination which will protect us from the intensity of the third wave. कारण आता चवथ येतली, सगळे फेस्टिवल्स येतले, लोक परत भायर सरतले आणि आय एम अफ्रेड की नंबर ऑफ केसीस मे स्टील रायज. आमी जाणा जावपाक जाय की आफ्टर वॅक्सिनेशन ऑल्सो वी मे स्टील गेट इन्फेक्टेड, बट इवन दो वी गेट इन्फेक्टेड तेजी जी इंटेन्सिटी आसतली, कॉम्प्लिकेशन्स आसतले, डेथ्स आसतले विल बी मच लेस इफ both the doses are taken by majority of people. Another important thing I want to tell is now almost all the categories are covered. Even pregnant women now can take the vaccine. Those who do not have any ID card, those who are Nepalis, those are in Goa, they also can take vaccine. Now we are only waiting. आमचे एकूच उरला की जे लोक फॉरेनर्स आसात, फॉरेन नॅशनल्स आसात, तेजे आमकां अजून कांय गव्हर्मेंट ऑफ इंडिया कडल्यान कांय शिटकावणी येवना की how to go about, but otherwise all the categories of people are covered. And once again I will say that 10 lakh people with first dose and around 2.5 lakh people they have taken second dose. आमचे estimated population above the age of 18 years is 11,94,329. आणि हितूले जर 10 लाख लोकांनी जर डोस घेतला जाल्यार कवरेज इज अराउंड 83%, विच आय एम अगेन सेइंग की इज व्हेरी गुड. फक्त माझ्या लोकांकडे मागणें की जेणी फर्स्ट डोस घेतला तेणी सेकंड डोसूय घेवचो, आणि जेणी एकूय डोस घेवना तेणी बेगिनान बेगीन येवन पयलो डोस घेवचो आणि त्याच्या नंतर 84 दिसानंतर म्हणजे 84 दिसानंतर सेकंड डोसूय घेवचो. आणि दुसरी माझी रिक्वेस्ट आसा सगळ्या लोकांनी की जरी आमी दोन्ही डोस घेतले किंवा एकूच डोस जरी घेतलेलो असलो तरी कोविड एप्रोप्रिएट बिहेवियर म्हणजे मास्क वापरप, दुरी बाळगप, 2 गज की दुरी बाळगप आणि हात नाक तोंडाची साफसफाई दवरप, सॅनिटेशन, these 3 SOPs should be adhered to. हे जर केलें जाल्यार probably we will be in a better position to control the third wave. Another important information I want to give is आता जी रिसेंटली जी स्टडी जाल्या इन UK, त्या स्टडीच्या कोतान एस्ट्राझेनिका वॅक्सीन आणि जाका आमी कोविशिल्ड म्हणटात इन इंडिया, they say that this vaccine may give lifelong immunity. सो हेजे सारखी आनी दुसरी बरी न्यूज ह्या मोमेंटाक आनी कांय ना. सायड इफेक्ट म्हणटात आमी आतां इन इंडिया वी हॅव गिवन क्रोर्स ऑफ डोसीस, 40 करोडाच्या वयर आमी डोसीस दिल्ले आसात. आणि आमकां दिसून आयला की जे आमी सिरियस सायड इफेक्ट्स म्हणटात, डेथ्स म्हणटात ते खूपच कमी आसात. रिस्क बेनिफीट पळयल्यार क्लियरली कळटा की बेनिफिट्स आर मच मच मोर देन द रिस्क, आणि रिस्क आसता ती बी मायनर आसता. वी नो वॉट कॅन हॅपन नाव अराउंड जवळ 188 दीस जाल्ले आसात आफ्टर द वॅक्सिनेशन. आणि ताका लागून म्हाजी सगळ्यां कडेन मागणी की वॅक्सिन इज व्हेरी सेफ, व्हेरी इफेक्टिव्ह, इट इज फ्री ऑफ कॉस्ट. सो सगळ्यांनी मुजरत आमच्या वॅक्सिनेशन सेंटराचेर येवचें. 42 आमचे परमनंट वॅक्सिनेशन सेंटर्स आसात आणि प्रत्येकान ऑन स्पॉट रजिस्ट्रेशन करून हें वॅक्सिन घेवचें. दीस इज फ्री ऑफ कॉस्ट. सो सगळ्यां कडेन मागता की वॅक्सिन घेयात, सेफ रावात, तुम्ही सेफ जायात, तुमच्या नियर अँड डियर वन्सांक सेफ करात आणि आमच्या गोंयाक सेफ करूया. थँक्यू.